म्यूजिक स्टूडियो। म्यूजिक बाय रंजीत राही। सपने में घटनाई घटी गईल रे, सपने में घटनाई घटी गईल रे, सयाजी के टेम्पू पलट गईल रे, पिछही में मामला अटकी गईल रे, राजा जी के टेम्पू पलट गईल रे, सपना में घटनाई घटी गईल रे, सयाजी के टेम्पू पलट गईल रे, फूट गईल थे घुना में सकी गईल छतिया, नजर लगावले बकवन सवतिया, फूट गईल थे घुना में सकी गईल छतिया, नजर लगावले बकवन सवतिया, सुनली हाथ वो छटक गईल रे, सुनली हाथ वो छटक गईल रे, सयाजी के टेम्पू पलट गईल रे, सपने में घटनाई घट गईल रे, सयाजी के टेम्पू पलट गईल रे, म्यूजिक स्टूडियो। म्यूजिक बाय रंजीत राही। टेम्पू से नहा के हम कैले तैयारी, गुड्डू लहरी सैया के विपत बाटे भारी, टेम्पू से नहा के हम कैले तैयारी, गुड्डू लहरी सैया के विपत बाटे भारी, राहुल के सामान कुल कटी गईल रे, राहुल के सामान कुल कटी गईल रे, सयाजी के टेम्पू पलट गईल रे, सपने में घटनाई घट गईल रे, राजा जी के टेम्पू पलट गईल रे, पिछही में मामला अटक गईल रे, सयाजी के टेम्पू पलट गईल रे, सपना में घटनाई